कहा, कुत्ता कहा, कमीना कहा, ओकरा बादो अगर सुधर जा लोग ताई तो चुतियाफा बना। हम तो कहा तानी कि दबले ना सुधरल जाई कि जबले तारा के नुहरा के बैंक तो बढ़िया से पेल ना दियल जाई। समझा तारू? अरे बहन चोद, रंग डारे खातिर आइल वाले कि लाल डारे खातिर आइल वाले रे कि बोरा बिछावे के परी बोल। अगर अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। आता नमस्कार प्रणाम सत श्री अकाल और सलाम। का हाल भाई भाई लोग? हमारा आशा और विश्वास बा कि तोनी लोग ठीके होबा। आ गनी तोनी लोग के हंसावे खातिर एगो और भरकम भारी मजेदार गाड़फाड़ लाड़फाड़ होके वाला वीडियो लेके इस तो कहता नहीं वीडियो अंत तक ले देखिया, बिल्कुल भी स्किप ना करिया। और ये भाई लोग जो हमारा चैनल पे नया बाड़ा उस चैनल के सब्सक्राइब करा, वीडियो के लाइक करो। हम करता नहीं वीडियो शुरू। लगे तोरा संग नहीं कुछ खास भइल बा, तोरा इंजन में रंग नहीं पास भइल बा। अच्छा, लागे तोरा संगे नहीं कुछ खास भइल बा, तोरा इंजन में रंग नहीं पास भइल बा। त ए तूफानी लाल के झाट यही सुनू कहत रहनी कि पटक के मत पेला, नुहरा के पेले होता था रंग बढ़िया से ओकरा इंजन में चल गइल रहा। समझला? वो थोड़ बहुत गइल हो ये तूफानी लाल के झाट। कहत तान्या भौजी से पूछ ली हम कि गइल बा रंगा कि ना गइल बा। ए तान्या जा भौजी बताओ तोरा इंजन में रंग गइल बा कि ना गइल बा हो? अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। का टेंशन लेला? ए भाऊजी, हमने की टेंशन लेके का कहल जाए हो? तूफानी भैया टेंशन लेता रहे कि तारा इंजन में रंग गइल बा कि ना गइल बा। यही बतिया के टेंशन हमनियों के थोड़ थार होता कि सरवा कैसन पटक के पेलस के इंजन में रंग तारा ना गइल। और एगो बात बताई, और रंग अगर बढ़िया से डरवावे के बाना तो हमनियों के आगे नुहुर जा, हमनों के पिचकारी जो न ऐसे ऐसे होता बंचो रंग डारे खातिर। ठीक बा? सही पकड़े हैं। दिखाओ दिखाओ। तूफानी लाल के झाट रंग जब इंजन में ढूक गइल बा तो कैसे दिखाई भौजी? अगर तारा देखे के बाना तो जाके भौजी के लहंगा उठा के देख ला, कैसे दिखावेली कहेली ना कि आवा लहंगा के नीचे काला दर्शन, आवा ढोड़ी के नीचे काला दर्शन। तब आ तू जाके बढ़िया से चियार के देख लिया कि रंग गइल बा कि ना गइल बा। ओकरा बाद में बताइए हमनी के कैसे हमनियों के रंग डारे खातिर तैयार बानी होली में भौजी के। ठीक बा? चल झूठा। सही पकड़े हैं। फागुन में रे बहनचोद, अहिर से गहिर कराला फागुन में? कौन चीज बात करता रे? सरवा गहिर करावे के फागुन में भौजी से? हाँ, अगर तू भौजी के सामान गहिर करके बात करत रे ना तो तोरा से हम बता दी कि वो केतनो जे पेलत रह जाइबे, केतनो गहिर करत रह जाइबे, वो गहिर ना होई। ठीक बा? कैसे तोरा जैसन काज कितना गहिर करे वाला अहिर हमारा झाट के किनारे लग गइले मार के। ठीक बा? झूठा। सही पकड़े हैं। देखा भौजी, तारा के हम बता दी कि तोहार फूल वाला कटोरा केहू रंगे खातिर ना आई। जे भी रंगे खातिर आई तहार गांड रंगे खातिर आई और तहार हाई दोनों गेना रंगे खातिर आई। समझ लू? झूठा। सही पकड़े हैं। अरे बहन चोद, रंग डारे खातिर आइल वाले कि लाल डारे खातिर आइल वाले रे कि बोरा बिछावे के परी बोल। अगर रंग डारे के बा तो खड़ो खड़ो तो डार सकता रे, बैठी को डार सकता रे, सरवा में बोरा बिछावे के का जरूरत बा? झूठा। सही पकड़े हैं। अच्छा, नाभि के ताला नहीं केहू से खुली। सरवा मेरा ये समझ में नहीं खे आवत कि तू नभिया में तालावा मरले कैसे बाड़ू जो हमनी के ना खोल पावल जाई। बोला, अगर तू नभिया में तालावा मरलो होबू ना तो बहन जो ताला तोरे का हमनी के असील तोरे के बड़ी एक्सपीरियंस बा बहन चो। ठीक बा? लड़वा डार के ऐसे तन में उठा दिया जाई, बहन जो पट देना ताला खुल जाई, ओकरा बाद तोर के पेल दिया जाई। सरवा ऐसन ऐसन कहा तारू नाभि के ताला नहीं तोरा से खुली बक बहन चो। लोग कहानी कुल्ला सुधरवा सर है। तू दोगला कहा, कुत्ता कहा, कमीना कहा, ओकरा बादो अगर सुधर जा लोग ताई तो चुतियाफा बना। हम तो कहा तानी कि दबले ना सुधरल जाई कि जबले तारा के नुहरा के बैंक तो बढ़िया से पेल ना दियल जाई। समझा तारू? घूस घूस के घर में तना मारब ना। ए भाऊजी, बहुत हो गई तहार घूस के मारे वाला धमकी देवल। ठीक बा? अब तू घूस के घोड़ा में देख ला, तोरा पता चल जाई बहनचोद कि मारा तारू कि मरवावा तारू। हमनी के भाई लोग अगर मिल के एक मुठ मार जाई ना तो तू घर ही में बेहोश हो जाइबू। ओकरा बाद जैसे होश आई फिर मारल जाई, जैसे होश आई तब फिर मारल जाई। बहनचो कोनो मुंह में पेली आ कोनो गांड में पेली, कोनो बुर में पेली, बहनचो पता ना चली तोरा कि कब मरलस और के मरलस। ठीक बा? वंदना जी चश्मा लगा रही है।
ठीक बा ए भाई, अगर वंदना चश्मा लगावत है तो बहुते अच्छा बात बा, कैसे बहुते अच्छा लागत है। ठीक बा, हमनी के दिक्कत यह बात से बा भाई बा कि ते ब्लॉग बनावत अरे तो ठीक बा बनाओ, लेकिन भौजी से जो शर्ट के और चश्मा के बहाना लेके जो चुचिया दबाओ तारा भौजी के ना, हमनी के लंड खड़ा हो जाता रहा बहन चोद। तनी दूर रह के बनाओ सरवा ब्लॉग। मेरी बाबू चश्मे में कैसी लग रही है? मेरी लाला चश्मे में कैसे लग रही है आप लोग? ए हमार ससुर के बेटा, सरवा ई कौन बात हरे? सरवा की गोदी में लाड़े पे बैठा ला बाबू के, अपना सोना के लाला के, और बाद पूछा कि बाबू हमार कैसन लागत है। ठीक बा, हम बताओ तनी कि तोहार बाबू ऐसा सुनने लगत है ना कि भाई जो हमनी के खड़ा बा लंड और पहले के मन करता। ठीक बा।